तो भाई, नमकीन चावल खा लिए, सारा कुणबा नै। अर मेरे धोरै आ रहे हैं मोंटी अर मंगी। मंगी यो बैठा भाई। राम राम सारे भाई। अर मोंटी वीडियो बनाण लाग रहा, पाछे दिखाऊंगा। तो ये हमें खेलांगे भाई पासे। पासे। पासे के हुए हैं, देखो ये। ये हुए हैं पासे भाई। अर इन्हें देख नू करके चीढ़ा चारी बोला करें कई जगह, नू कर करके खेला करें। अर यो बोर्ड है भाई अवनी होर का, इसके ऊपर ही लिखूंगा मैं, वो बनाऊंगा जिसका खेला करें, मतलब चीढ़ा चारी बोल लो या पासे बोल लो। ये चौक टूट गया भाई अपना, ज्यादा दबाव डाल दिया मैंने। जिसने बनाने आंदे हो तो भाई सीख लियो। बनाने नहीं आंदे हो तो सीख लो। हाँ यो, बनाना नहीं आंदा हो तो सीख लियो। छोरा हरियाणे का, छोरा हरियाणे का, भाई देख मेरा टोरा। राम राम जी, मैं थारा देसी कलाकार मनदीप राणा और स्वागत है सारा का एक और नया ब्लॉग में भाई। और नया ब्लॉग के है भाई, मैं नहा लिया, रोटी खा ली और भाई बच्चे स्कूल में चले गए। और इब हम की जावां भाई, मोंटी उठा रहा है सीपीयू। यो सीपीयू कई दिन, कई साल तक घरां पड़ा है भाई और यूज नहीं करा करता इसने मैं। और आज इसने ठीक करवा के ल्यावांगे, दुकान पर चेक करवावांगे, कोई दिक्कत परेशानी होगी ना इसकी तो वो सारी ठीक करवा ल्यावांगे भाई, कंप्यूटर की शॉप पर चलांगे। और ठीक करवाने का क्या कारण है, बच्चे फोन में घुसे रहे हैं ना, इसने एलईडी में कनेक्ट कर देंगे, लाके वायरलेस कीबोर्ड माउस ले आवांगे, बेड पे बैठे बैठे हुए कंप्यूटर में कुछ कुछ चलाए जाओगे, नई चीज उन्हें देखने मिल जाओगी और फोन तो उनका पीछा छूट जाओगा। ठीक है। और भाई अंदर मेरी माँ पोरस ने सुवाण लग रही है, ये देखो भाई पालना हलाण लग रही है पोरस का और सोण लग रहा है पोरस, पोछा मारण लग रही है। ठीक है जी, हम कंप्यूटर ठीक करा लेवां। कुछ लेना है क्या घर का सामान सुमान? के लेना? चल व्हाट्सएप पर भेज दे कुछ भी लेना हो तो, हैं? फिर मैं जावां हाँ कंप्यूटर की शॉप पर, कंप्यूटर ने चेक करवा। सिलेंडर खत्म होने हो रहा है, एक सिलेंडर खाली है, उसने भरवा लावां भाई। धर भी रखा था बाहर, मोंटी भूल गए थे आप तो, मोंटी ने सीपीयू उठा लिया यार, मैं भूल गया था। चलो सिलेंडर भी भरवा लावांगे आज। तो भाई मोंटी और मैं बैठ लिए गाड़ी में और इब चलांगे भाई मुंडाल, कंप्यूटर ने दिखा लेवां और सिलेंडर भरवा लेवांगे भाई। सिलेंडर भी खत्म होने हो रहा, अगर दो सिलेंडर हैं, एक खाली था हो गया था वो लगा दिया था और दूसरा ही अपने भरवा लेवांगे। एक एक्स्ट्रा रखना जरूरी है भाई, कदे भी इमरजेंसी में जरूरत पड़ सके। तो चलो भाई मोंटी। चलो। तो भाई हमें मुंडाल आंदे सबसे पहला काम करा सिलेंडर भरवाने वाला, फिर चलांगे कंप्यूटर वाला धोरे। तो यो अपना भाई कुलदीप है, मेरे गांव का ही है यो, और अपना जॉब करा है, तो भाई इस पे भी सिलेंडर लेवांगे। दे दोगे भाई साहब सिलेंडर? दे देंगे, इसी क्यों मारी बात करें? तो सिलेंडर ले ला भाई, और फिर चलांगे अपना कंप्यूटर चेक करवावांगे एक बार। ठीक है, दो भाई साहब फिर सिलेंडर। ड्राइवर ड्राइवर डाल दिए भाई साहब। हाँ, ओके। तो भाई सिलेंडर भरवा के ले आए थे पहले, तो आड़े आंदे ही घर क्या थोड़ा बहुत कुछ सामान मंगवाया था, वो ले लिया। अरे हम पहुंचे हाँ सुशील भाई साहब के धोरे कि एसके कंप्यूटर मुंडाल सराय चौपटा पर भाई की दुकान। भाई किसी के कंप्यूटर में कोई दिक्कत हो रहा, मैं कई सालों से जुड़ रहा हूँ। अपना केबल नेटवर्क का सिस्टम था, ऐड उड का, एडवर्टाइजमेंट का काम था अपना। उस टाइम पर भाई साहब की बहुत ऐड करी थी मैंने, बहुत ज्यादा। बहुत ज्यादा करी थी, कई सालों तक इसकी भाई की ऐड चली थी। और तो कंप्यूटर में अपना में कोई दिक्कत नहीं थी, एक विंडो 10 डाल दी भाई साहब ने, कई साल तक पड़ा था। एक बार चेक करवाना आए थे, मैं कोई दिक्कत परेशानी नहीं हो, तो अपना सिस्टम है बिल्कुल ओके। अरे जाके घर इसने कनेक्ट कर देंगे, बच्चे हो जाएंगे जमा खुश। ठीक है भाई, चलो भाई साहब फिर। ठीक है। तो भाई कंप्यूटर अपना दिखा लिया भाई साहब, लगभग ठीक था। उसमें क्या था, एक तो विंडो 7 थी, क्योंकि मैं तो उस टाइम पर 7 से पहले एक्सपी चलाया करता भाई, सारा काम लगभग एक्सपी पे करा करता उस टाइम पे भाई मैं। और अब 5-7 साल हो गए थे कंप्यूटर घरां पड़ा, मैं एक बार चेक तो करवा ला चलाने से पहले, तो चेक करवा लिया और विंडो बदलवा दी, उसमें विंडो अपन करवा दी आजकल की जनरेशन के हिसाब से, विंडो 10 डलवा दी भाई। तो आजकल के बच्चे, ये छोटे बच्चे हैं, अपने स्कूल में अभी जाना शुरू करा है, कंप्यूटर चालू कर देंगे, थोड़ा बहुत कुछ सीखेंगे, फोन तो पीछा छूट जाओगा और कंप्यूटर की थोड़ी बहुत उन्हें नॉलेज हो जाओगी। ठीक है, तो ये भाई मोंटी अर मैं जान लाग रहा घरां और भूख लाग रही है भाई, हमने थोड़ा सामान भी ले लिया घर के लिए, कुछ सामान मंगवाया था और भाई चावल ले लिए, घरां जाके आज नमकीन चावल बनवावांगे। मन्ने लाग रही है करड़ी भूख, क्योंकि दिन में मैंने रोटी खाई नहीं, मैं दोपहर ने 11-12 बजे नहा धो के खाया करता। आज मैंने सवेरे सवेरे खा लिए परांठे, बच्चा के स्कूल में जाने का टाइम पे बने थे उस टाइम पे, और ये तकड़े वाली भूख लग रही है, तो ये घरां जाके अपने खा लें भाई। और ये अपना एसके कंप्यूटर वाले सुशील भाई साहब हैं भाई, बड़े शांत स्वभाव के आदमी हैं और बड़ा अच्छा काम करते हैं। आपने कोई किमे काम करवाना हो कंप्यूटर का तो भाई मुंडाल में सराय चौपटा पे भाई की दुकान है, तो आप जाके करवा सको कुछ भी काम। ठीक है, तो ये चलना भाई घरां भाई। घरां पहुंच गए, हाँ। और ये छोरी बाट देखण लाग रही है। के करो बेटा, स्कूल में तै आ गए? अच्छा, देखो आज तुम्हारे लिए कंप्यूटर चलाएंगे। देखो। और ये कीबोर्ड माउस ले आया वायरलेस, ये बेड पे बैठ के आराम से चलाइए। मेरी माँ लेट रही है बाहर। और भाई, ये तन्नू है भाई इधर। और पोरस क्या कर रहा है भाई? तन्नू, कंप्यूटर चला दूं थारे खातर? ये पोरस और पोरस की मम्मी बैठे हैं भाई। हाँ, पोरस बेटा क्या कर रहा है? हेलो पोरसू। रूस रहा है यो। हेलो, रूस रहा है? क्यां तै रूस रहा है? बेटा, यो कीबोर्ड है, मैं सारी बात बता दूंगा तमने। कीबोर्ड है यो, इसमें अपना एलईडी तो थोड़ी दूर है, ऊपर बेड तै, तो बेड के ऊपर बैठ के आराम तै आड़े तै चलाओगे तमे। और इस कंप्यूटर नै आड़े धर देंगे भाई सीपीयू नै, और इस एलईडी में कनेक्ट करांगे, और फिर ये बच्चे थोड़ी देर में करांगे। एक बार है ना, मैं चावल लेके आया हूँ, मन्नै भी भूख लाग रही है। तेरी मम्मी पै चावल बनवा लो बेटा। बोलो तेरी मम्मी नै, उनको मम्मी नमकीन चावल बना दे। मटर मटर, आलू उलू सारा सौदा गेर के बना दो जी। भूख लाग रही है जी घणी कसूती। मैं बना दे नमकीन चावल, भूख लाग रही। इस फोन में लाग रही है। फोन में कोनी लाग रही। और क्यां में लाग रही है? मैं कमांड सेलेक्ट करी थी, आपके हेल्प हुई थी। अच्छा अच्छा, आज तो वो सवाल जवाब वाला है, मतलब कमेंट से रिप्लाई का व्लॉग बनेगा आज, हैं? हाँ। चलो ठीक है फिर। उनके स्क्रीनशॉट लेऊं थी। अच्छा। हाँ। चलो ठीक है जी। ठीक है, बनाओ ये। फिर जल्दी बना कर, यो मैं कर लूंगा। लो जी, मिस्टर राणा बच्चे का नमकीन चावल बनाने की, तो मतलब कर दी तैयारी, ये बन रहे हैं 10 एक मिनट में, और फिर हम खावांगे सारे नमकीन चावल। बाकी हम कम खाया करें, लेकिन आज बहुत दिनों बाद मन करके तो बना लिया और खा लिया। आपने खाने हो तो आ जाओ। तो जी, यो सीपीयू जो है एलईडी तै कनेक्ट करने की कोशिश करूँ था, वैसे इसमें विंडो वगैरह डलवा लिया, लेकिन के है, पहले तो मॉनिटर या इसी नॉर्मल सी एलईडी आया करती जिनमें वीजीए केबल लगा करती भाई, लेकिन ईब के हो गया, या एलईडी लाग रही है अपने एमआई की, इस एमआई की एलईडी में वो एचडीएमआई की केबल लाग है भाई, और एचडीएमआई की केबल का पोर्ट इसमें कंप्यूटर में है नहीं, क्योंकि यो भाई है 7, 8, 10 साल पुराना, लेकिन कंप्यूटर चालना जमा ओके है। ये भी हो इस खातर एक और इसमें बहुत सारी चीजें देखने लायक, एक बार मैंने दिखाया, फिर भी फोटो देखी पहले तो। है नहीं आपके? तो ये भी यो है ना, इस एलईडी के गेल कनेक्ट कोनी होगा जी। इस खातर एक अलग से केबल आओगी जो एलईडी में एचडीएमआई की लगेगी और दूसरी तरफ वीजीए जो कंप्यूटर वाले केबल लग जाओगी, तो उस केबल का जुगाड़ करना पड़ेगा। मैं शहर में जाऊंगा जब। नॉलेज है नहीं इतनी इन चीजा की, बाकी फिर देख लेंगे। तो आज यो चाले कोनी भाई, वैसे तो ठीक है, लेकिन नहीं भी यो वा केबल बिना चाले कोनी, तो कुछ और जुगाड़ करांगे भाई। दूसरी केबल भी लगा के देख लेंगे जी, कोई तो कोई सिस्टम बनन नहीं लग रहा। तो ये चावल कितनी देर में बन जाएंगे? चल ठीक है, फिर 10 मिनट में चावल खुआ। चलो ठीक है जी, चावल खा ला। मम्मी बनाए नहीं है चावल, चावल बना लिए। देखो जी, बन गए हैं हमारे चावल। हम तो खावां हां, कितने खाओगी? पाँच। क्या गेल? बताओ। सूखी। सूखी। घी लाएगा। मम्मी, हाँ। मैं भी खाऊंगा। क्या खाओगा? क्या है ये? चावल। चावल, रोज चावल खाऊंगी, चावल खाऊंगी। बना दिया तो। क्या गेल खाओगी तू बता? देखो। देखो। क्या गेल खाओगी? घी गेल। घी गेल। कितने? घणे। क्या मंगा लूं? मैं तो 500। मन्ने भी खुआ दो। प्लेट में। तानू। पापा भी मांगे। मन्ने नहीं खुआओगे? भूख लाग रही बेटा, घणी देर होगी। ले आओ थोड़े। ओके पापा। पापा बेटा बैठो, अब मैं लेकर आई। आ जाओ बेटा, आ जाओ। लो भाई, ये आ गया अपने नमकीन चावल, और आ जाओ खाने हो तो। और भाई जमाई बेजी करता हो। लो वगैरह और खा लो। दही मिला के खाने लग रही है भाई, और तन्नू ऐसे ही खाने लग रही है, और या तन्नू की मम्मी भी दही मिला के। पहले तो घी गिरवा लिया मैंने देख कर, मैं गिरवा नहीं करते, घाल्या करें, ठीक है? हाँ, मेरी माँ बैठ के खा, मेरी माँ ने म्हारा कमरा में अंधेरा लग गया, चानना में बैठ के खाने लग रही है भाई। खाओ, खाओ बेटा। तो भाई, नमकीन चावल खा लिए सारा कुनबा ने। अरे मेरे धोरे आ रहे हैं मोंटी और मंगी। मंगी यो बैठा भाई। राम राम सारे भाई। और मोंटी वीडियो बनाने लग रहा, पाछे दिखाऊंगा। तो ये हमें खेलांगे भाई पासे। पासे। पासे के हुए हैं, देखो ये। ये। ये हुए हैं पासे भाई। और इन्हें देख नू करके चीढ़ा चारी बोला करें कई जगह। नू कर करके खेला करें। और यो बोर्ड है भाई अवनी होर का, इसके ऊपर ही लिखूंगा मैं, वो बनाऊंगा जिसका खेला करें, मतलब चीटा चारी बोल लो या पासे बोल लो। ये चौक टूट गया भाई अपना, ज्यादा दबाव डाल दिया मैंने। जिसने बनाण आंदे हो तो भाई सीख लियो। बनाने नहीं आंदे हो तो सीख लो। हाँ, यो बनाना नहीं आंदा हो, सीख लियो। But you don't, you should never be flying solo. Hop into the cockpit, I can be your rocket. Hey, fly. यो बना दिया हमने, और ये भी इसका गल खेलांगे पासे। और एक मिनट, वे किमें भाई, वे तो ले आओ अपनी अपनी। गिट्टी। गिट्टी गाटी कुछ ले आओ भाई। और हमें मोंटियर में बहुत खेला करा, ये मेरी बेबे मटरी आ करा, छोटली बेबे सरिता है जो मटरी का आ करा, वा है ना, मेरे गल्ला बहुत खेला करा भाई। और हमें गिट्टियां की जगह के धरा करा, एक जना तो चार चने ले लेगा, एक जना चार गिरी ले लेगा, और एक जना कुछ और ले लेगा, इस तरीका से खेला करा। अरे भाई, खेल शुरू करा। हाँ, आ जा भाई मोंटी, तैयार है? जमा तैयार है भाई। खेला? जमा। चलो। आ मंगी? जमा तैयार है भाई, चलो। मंगी आज म्हारे गल्ला पहली बार खेलेगा और मोंटी मैं लगातार खेलते रहा भाई। ये बन रहे भाई चीटा चारी और ये धरे पासे भाई, और गिट्टी ले आ जा भाई कुछ। ये है भाई हमारी गिट्टी, चार है किशमिश भाई। गिट्टी गाटी और क्या की बनावा। और ये मेरे फेवरेट है भाई, ये चने हैं भाई, ये मैं लिया करूँ भाई। और ये सींक है भाई, सींक लेगा मंगी और किशमिश लेगा मोंटी और मैं लेऊंगा चने भाई। और भाई जुनसा जीतेगा वो चारों किशमिश खा लेगा। ना ना, ये तो मैं ही खाऊंगा। तू खा लिए। चलो फिर शुरू करा भाई। तो भाई, इब खेलांगे पासे, और किस किसने खेल रखे हैं पासे, कमेंट करके जरूर बताइयो। मैं बचपन तै खेलता हूँ और मेरी छोटली बेबे गल तो मैं बहुत खेला करूँ और जीत्या करूँ। मोंटी के भी खूब लिंडे करे, आज बिरानी मेरा होगा कि इनका होगा। तो शुरू करा भाई? शुरू करो। तो पहले मैं रुको गाइस, रुको। हाँ जी। ये सामने जो बंदा बैठा है, इसका इंट्रोडक्शन करवाना है। ये होगा मंगी। और मंगी ये वो जिनके हम वूफर मांग के ले आए थे। हाँ, पोरस रहा था जब न्यू कहूँ था ना, मंगी होर का वूफर ले आए थे, तो यो वो है मंगी है, मेरा पोता, मैं इसका दादा लागू। हाँ, दादा लागे। और आज मैं कैमरा संभाल रही हूँ, मतलब मैं अपने पोते कानी और अपने देवर कानी हूँ। देखो कौन जीतेगा। चलो देखते हैं भाई, इसका पोता और देवर जीतेंगे, किसका लोग जीतेंगे। उमंग जीतेगा, उमंग, इसका असली नाम उमंग है। हाँ। चलो भाई, पता है, मैं पहले चालूंगा क्योंकि चाकी नू चाल्या करें। हाँ, ये एकता करा, इनको इसने हरावांगे, तो ये देखांगे भाई क्या होगा। चलो फिर, चलो। मंगी, ये जीतेंगे, रोंडी पिया करें। रोंडी पीवा है ना, मामनी। चारी का ना, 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 चल, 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 या कोई रोली नहीं है, मैंने चौपे नहीं है। ये शुरू तो रोली खान देना। दादू उठा के दी। तीन। तीन आ गया। चारी, दो। I can be your rocket. Fly. So what if you, what if you, what if you've been sitting there and thinking all this time? Oh, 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 oh. What's your mindset been telling you, telling you, telling you to make you believe that the right guy ain't right here, right now? Right here. I'm not thinking about how long it's gonna take now. I'm just thinking about our life. You and me just laying blankets on the beach, and then at night I'll sing your favorite lullaby. I'm so glad I didn't give up easy, chasing after you. Hello, where you at? Where you been? Tell me everything about you. Go slow, so I can write it down and become the perfect man for you. What you like, what you don't, we should never be flying solo. Hop into the cockpit, I can be तो मोंटी ने मारा तो ना अगली बार यही मंगी के मेरी रहेगी ना बारी। वो दिख है। मोंटी मार गया। हाँ। चारों, चारों किशमिश बांट दी। गौर से देखिए इस इंसान ने दो एक लिंडा कर दिया है। मेरे पे है ना यो सुक्के लिंडे ले आया करता, और आज देखा हमें तीन जने के लाना तो यो जीत गया भाई। ये मंगी का मेरा गेम रह गया भाई। ये मैंने तो इसका बदला लिया था इसका। देख ले, एक का पता था इसने। चारी काना मैं बन गई भाई। ये ले, देखिए किसका लिंडा होगा। तेरा हो, किसका हुआ? ये तो प्रो प्लेयर है। मंगी के दादा तो इतने कहेंगे, मेरा मूड कोन था खेलण का, निकड़ लिंडा है जो। Thank you so much. हाँ। मुट्ठी पे टकाटक देख। काना, ओए, ओए, 8-2 में सीधी है। गलत बैट दी। तीन में है भाई, अर मंगी का कर दिया मन्नै लींडा भाई। गेम हो गया पूरा। मंगी का मन्नै लींडा कर दिया, और मोंटी ने म्हारा दोनों हाथ कर दिया। और ये पासे हैं भाई, जरूर बताइयो किस किस ने खेल राखे हैं भाइयों। और या ना बड़ा पुराना खेल है भाई, बुड्ढे भी खेला करते इस खेल नै भाई, बचपन तै ही देखते आ रहे हैं। मन्नै तो खेलना आंदा नहीं, बाकी मन्नै न्यू कह रहे हैं। यो प्रसाद है, मोंटी जिन किशमिशां गेल खेला था, आधी आधी तोड़ के म्हारे ताईं भी दे दी। खा लो। ठीक है। तो आज का खेल करां आड़े समाप्त। ना खेल किसा लग गया, नहीं पता है। तो भाई म्हारा यो खेल किसा लग गया तमने? पासे आला खेल बढ़िया था ना? बेशक तो लींडा करया हो, थारला कुछ याद तो दुआ दिया। उठ के जाता आगा, इन पर फोकस करना पड़ा, बाल बुला हाथ मार ले, लो, बोलो। तो भाई, आज यो ब्लॉग हम शनिवार नै बनाण लग रहे हैं, क्योंकि इस ब्लॉग में जिक्र करा था कि बच्चे स्कूल में जा रहे हैं और यो ब्लॉग सोमवार नै डालांगे। और आज जो ब्लॉग बनाना है वो है सारे सवाल जवाब, कमेंट्स का रिप्लाई करांगे, वो आओगा एतवार नै। आज मतलब दो ब्लॉग बनावांगे हम, यो सोमवार के लिए ब्लॉग है। कदे तम न्यू सोचो भाई एतवार नै भी बच्चे स्कूल में जा रहे थे, क्योंकि यो ब्लॉग डालना है सोमवार नै। और इब हो गया सांझ वाली रोटियां टाइम, मीनू मैडम कैमरा पकड़ रही है, या बनावेगी रोटी और हम खा ल्यां भाई रोटी। आज का ब्लॉग किसा लगा कमेंट्स करके जरूर बता दियो। चैनल जिसने सब्सक्राइब नहीं कर रखा भाई सब्सक्राइब कर लो। ओके, राम राम सारा नै, जय हरियाणा, जय हरियाणवी, कीप सपोर्टिंग हरियाणवी।